कइसे चंद्रा जी, भारी खुश नजर आत हवा, का हो गे हवय? काय करिहा मनहर जी, घर म चार चार ठन नौकरी हे जाना, पइसा ल कहाँ मैं करा के मोर टेंशन हो गे हे। हव, अउ वइसे तुँहर लड़का मन का करथे आजकल? मोर लइका मन, ओमन सारन सफा घर लेसू के हो, का बतावँव तुँहला, दिन भर रात मोबाइल ल चलात हेवय, बस खात हे पियत हे तीन टेम। बाबू का? काय रे? नौकरी लग गे मोर, 1 लाख महीना। प्राइवेट हे कि सरकारी? बड़े बड़े गाड़ी, बिल्डिंग सब दिही। अरे तो सरकारी के प्राइवेट हे? प्राइवेट हे। प्राइवेट नौकरी? देखा होय दे हो, घर लेसू के सफा हे पूरा लेसू के हो। जा सरकारी नौकरी लगही ते दिन आबे, अउ जा बढ़िया पढ़बे। हाँ। साला हो। देखा ओहन के खून म ही गरीबी हे जाना। हाँ, तो वही खून काय हो? मैं तो कहा था, तू समझा नहीं हो। समझ गए हो। हाँ, वो लेकिन वो 1 लाख के तनखा भी सही रहिस हो। चुपा हो, सरकारी नौकरी सरकारी होथे, ओमा पीएफ करथे जाना। बाबू गा, बाबू गा, मोर नौकरी लगे गा, माफ करत हँव। खुशी रह, प्राइवेट के सरकारी? ए, 8000 तनखा हे गा, दोपहर के खाना फ्री हे। वो सरकारी स्कूल हे ना गाँव के, उहें जाना हे। अरे तो सरकारी के प्राइवेट? सरकारी बाबू, सरकारी। सरकारी? ए चंद्रा जी, तू जावा अब, तू जावा, तुम्हर काम हो गे, जावा। ए बेटा, बैठ, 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 जरा बैठ रे। हाँ बाबू, त पेड़ा बंटवाबो गा? पेड़ा नहीं, पूरा गांव में भंडारा करवाबो। हर घर जाके नेवत देबे। हाँ। आज के खाना हमन के तरफ। हाँ, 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 मैं जात हँव, ले जात हँव। अउ तोर दाई ला बड़ नया नया साड़ी पिन्हे का देबे। हाँ, हाँ, हाँ। जाना चंद्रा जी, तू आ, खाए।